अतिथि स्टेज में आके हेलो हेलो अतिथि अपने आप हमारे साथ ले अतिथि जितना जल्दी हो सके। हेलो हाँ, तो समिति के सदस्यों से थोड़ा सा आग्रह है कि मंच के बाएं साइड में टेंट लगा हुआ है, वहां पर अतिथियों की बैठक के लिए व्यवस्था बनाएं, चूंकि वह अतिथियों के लिए बनाया गया है। सदस्यों से आग्रह है कि वहां कुर्सी लगा दें और आदरपूर्वक अतिथियों को वहां बैठाने का प्रयास करें। धन्यवाद। हेलो अदिति, जितना जल्दी हो सके। हेलो रौरे मन के हमें कहते कि देखो हमर जे आवल गुतिया मना है वो मनक बैठक कर व्यवस्था बनाओ। हमार चंदन जी स्टेज में आए गए, हम चाहब जनता से एक बार ताली बजाए के उनका स्वागत होना चाहिए चंदन दास कर नाम में। और हमार सोनी बेटी अगर आवाज मिलत है तो अपन भी मंच में स्वागत है। तेजस्विनी जी। हेलो अदिति, जितना जल्दी हो सके मंच में आवे कर कष्ट कर पाए। हे यारो ना बोले लखना कहता मैं यूट्यूब चैनल की प्रस्तुति। बहके बहके माते बहके बहके माते करे ना भाते हमारा साथ है हमारा साथ है रानी कले तो लगत भाया में लगत भाया में रानी कले तो के लगत भाया में लगत भाया में रानी कले तो के। रमया रमजा रमया रमजा सीता हरण होई हरि राम ने हरि राम ने जानी कैसे कहे मन कर बात मन कर बात जानी कैसे कहे मन कर बात मन कर बात जानी कैसे कहे। यसुर सहर करे असुर सहर करे आदि अरुण मने तुय धनुर धारे तुय धनुर धारे जाने हमर हाथ केकर प्राण जाए केकर प्राण जाए का जाने हमर हाथ। जानी हमर हाथ केकर प्राण जाए केकर प्राण जाए केकर प्राण जाए का जाने का जाने का जाने हमर हाथ। राउरे मन सुनेलाई घी नागपुरी फोकस यूट्यूब चैनल की प्रस्तुति। हेलो हेलो, बहुत बहुत धन्यवाद। बहुत ही सुंदर प्रस्तुति तेजस्विनी जी के द्वारा।